ଆଜ୍ଞା ଆପଣ ମୂଲ୍ୟ ଯୋଉ ଡକାଇଥିଲେ ପରମଟି କାଟି ଦେବି ମା ତ ମ୍ୟାଡାମ କହୁଥିଲେ ପରମଟି କାଟି ନାହାନ୍ତି ବୋଲି ଲଙ୍ଗଲ ଲଗା ପରମଟି କାଟିଦେଲା ଆଉ କଣ କଣ ଏକା ଜାଗାରେ ତିନି ତିନି କାମ କଣ କରୁ प्राण जायची माता मारला चाकरी बोलाइबो आपण देखिछन किए मारले को थाना कुठापड़ा थाना ना फिरिका थाना ना फुलवारी थाना को थाना थाना साले बोला चला गया काम थारो सेना फोन करे आज्ञा जा कले कले केने एमते आप केने करबे बोले पर डाकिलो 8783 8783 मैडम नंबर 8783 लागला रे भालू बेटा कौन साउंड वाला साउंड कोनता ए धरो मते देखो केते हेउछ
नमस्कार करू मॅडम असल्याने मॅडम ये दिल्ली मध्ये पिऊची हां दिल्ली मध्ये पिऊची हां सब माहिती मला खबर होतं एवढे नावाने न्यायला दिला मॅडम भरलेला ड्युटी करूनी का हालू पट्टा मारतो मॅडम तर मूल्य पठे करी हां सब नाटक हाँ सर सब नाटक हो रहा है मारो ए मारो मार दो अरे सासा रे ओए सा बाबू ए फोरी मारो सर मैडम एटे असल फोरी मारोटा अरे ना हाँ अरे